पूजन विधि केर बरस सी सामान्य काल केर 5वां एतवार फरवरी महीना केर 6 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 5 वचन संख्या 1 से 11 तक। एक दिन यीशु गेनेसरेत दोरो आइर में ठड़ाई रहाय। आदमी मन ईश्वर के वचन सुनिक लगिन उकर ऊपरे लदाई होत रहाय। वो बेरा वो दोरो आइर में दुई ठू डोंगा के देखलाय, केउटा मन उकर से उतर के जाल धोवत रहाय। यीशु सीमोन के डोंगा में चढ़ के उके आइर से तनिक दूर लेजे कहलाय। तालेक वो डोंगा में बैठ के आदमी मन के शिक्षा देवेक लगलाय। उपदेश सिरल पाछे वो सीमोन के कहलाय, डोंगा के घड़ा पानी में लगाओ और मछली बजायक लगिन जाल गिराओ। सीमोन जवाब देला, ये गुरु हमरे मार रात भर मेहनत कर के हो गोटको मछली नहीं मारली, त्योले राव कहल से मोय जाल गिराबो। इसन कराल से एक कुधा मछली बजलक और जाल फाटे उपरे रहे। वो मन दूसरा डोंगा के अपन संग मन के इशारा दिलाइन कि आई के अपने मन के संग्रह करो। वो मन आलाइन और वो मन दुयो डोंगा के मछली से इसन भरवाई दिलाइन कि डोंगा डूबेक डूबेक नियर हो गेलक। ई देख के सीमोन यीशु के गोड़ तरे गिर के कहलक, हे प्रभु मोर टिन से दूर चल जाओ, मैं एक पापी आदमी है को। जाल में एक कुधा मछली बजे के कारण से वो और उकर संग मन एकदम ताजु हो गेलाइन। यह दशा याकूब और जोहन के हो होलाक। ये मन जबेदी के बेटा और सीमोन के साइना रहाय। यीशु सीमोन के कहलाइन, ना डराओ, एखन से तोय आदमी मन के धरैया होबे। वो मन डोंगा के आइर बटे कर के और अपन सब कोनो के छोड़ के यीशु के गुड़िया लाई। या प्रभु का सुसमाचार है, ख्रीस्त की जाय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ई है के हमरे कितना नालायक रहले हो प्रभु हमरे के ओकर मिशन काम यानी आदमी मन के ईश्वर के राय रूपी जाल में ठुरायक लगिन बोलाएं और ये बुलाहट के स्वीकार करके ओकर देवाल मिशन काम मिशन भार के पूरा करे हमार कर्तव्य है के। छोटका कर में कहबो हले हमरे कितना नालायक रहले हो प्रभु हमरे के ओकर मिशन काम आगे बढ़ाए लगिन बोलाएं। प्रभु हमरे के ओकर मिशन के आगे बढ़ाए लगिन बोलाएं। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ बतायल कि यीशु अपन पहला चेला मन के गेनेसरेत के दोहरों में मछली मारे बेरा ये कुधा मछली भेटाई जाए के अचरज काम कर के बोला। यीशु अपन पहला चेला मन के गेनेसरेत के दोहरो आइर में ये कुधा मछली भेटाई जाए के अचरज काम बेरा बोला लाई। वो दिन उतना भारी मछली मन के अचरज देख के यीशु में हाजिर रहा ईश्वरीय महाशक्ति के सिमोन पतरस और ओकर संग मन चिन्ह लाई और अपन सब कोनो के छोड़ के यीशु के गुड़िया और ओकर मिशन काम के पूरा करे के मतलब बंद लाई, फैसला कर लाई। चाहे यीशु के मिशन काम लगे अपन जीवन के अपन पूरा जीवन के समर्पण करे के नया कदम उठा लाई। हमरे मन हो अपना स्नान दिन से हैं यीशु के चेला बन के ओके गुड़िया और ओकर देवाल मिशन काम के पूरा करे लगिन बोलाल जाइला। आज के सुसमाचार पाठ में हमरे अपन क्रिस्तिया बुलाहट और मिशन काम के बारे 5 ठो शिक्षा 5 ठो संदेश के ग्रहण करे पारी। पहला शिक्षा ये है कि हमार मिशन काम में कितनो हताश निराश लगले हो ईश्वर ऊपरे भरोसा नहीं छोड़े चाहिए। आज के पाठ द्वारा प्रभु हमरे के जहां जहां हमार मेहनत और उपदेश के एक कोटो फल नहीं भेटायल और आदमी मन हमरे के चाहे हमार वचन के ग्रहण नहीं करें वहां हो फिर से चाहे बेर बेर चेष्टा करे लगिन उत्साहित करें। ये पाठ अनुसार सिमोन पतरस और ओकर संग मन राति खन मछली मारे जाय रहा, मगर रात गोटा मेहनत कर ले हो गोटको मछली नहीं भेटालक। इतना मेहनत करके हो सफलता नहीं पावे के चलते वो मन हताश होई के घर घुरेक लगिन अपन जाल मन के धोवत रहाएं सफा करत रहाएं। इसन हालत में यीशु बिहान बेरा आई के सिमोन के फिर से चेष्टा करे और जाल के गढ़ा पानी बटे गिरायक लगिन हुकुम देलाइन। अध्याय 5 वचन संख्या 3 के अनुसार यीशु के देवाल ये हुकुम चाहे सलाह नी मानेक चाहे फिर से चेष्टा नी करेक लगिन पतरास 3 ठो असल असल कारण रहे। पहला कारण रहे सब क्यों मान जानत रहाई कि वो दोरों में मछली राती खान किनारे किनारे मारल जाए, आयर के किनारे किनारे मारल जाए। और यीशु जेले के कहलाइन दिन बेरा नी मारल जाए मछली और घड़ा पानी में नहीं, माने वो मन के विचार में वो मछली बजाय के लायक जगह भी नहीं रहे, समय भी नहीं रहे, मौसम भी नहीं रहे। दूसरा कारण रहे पतरस सोचलक होई मछली मारे के बारे हमरे क्योंटा मन उस्ताद ही, एक बढ़ाई के बेटा का जाने। तीसरा कारण फिर से मेहनत करे बेकार है के कारण की रात गोटा मेहनत कई के हो हमरे एक कोठू मछली नी मारी होले एखन पूरा थक जाही घर जा। सिमोन केर दिमाग में ये रकम केर सोच उठत रहे होले हो वो प्रभु के वचन प्रभु के हुकुम पर विश्वास कर के कहला त्योले हे प्रभु राव कहल से मैं जाल के गिराबो, मैं जाल के फेंकबो राव कहल से। इकर माने दूसरा क्यों कहता होले मैं नहीं मानतो, रावरे कहा थी सेकर से मानबो कारण की रावरी के वचन में शक्ति है। इकर से मालूम पड़िल कि वो यीशु के वचन में यीशु के वचन में जो ईश्वरीय शक्ति रहे से के पुख्ता विश्वास करला। यह लेके हमारे जीवन में हो हमरे कईनों में कितना मेहनत कर ले हो हमारे जीवन के गोटको मछली नहीं मारिल, माने हमार मेहनत और चेष्टा अनुसार हमरे के अनेक बेर फल नहीं भेटायल। हमरे खराब आदत के छोड़े खोजिल, अपन कमजोरी के सुधरायक बहुत कोशिश करिल मगर हमार से वो नहीं होयल। घर के समस्या हमार घर के समस्या और अशांति के समाधान करे बहुत चेष्टा करी मगर कोनो सुधार नहीं होयल। एक गलत काम करे आदमी के चाहे गांव टोली के आदमी मन के समझाई समझाई के थक जाइल मगर वो मन नहीं सुधरे, उल्टा हमार निंदा की लगोटिया लगे और हमरे के हाँ धमकी देवे, तब हमरे हताश हो जाए और अपन चेष्टा छोड़ देविल। ईसन हताश, निराशा, उदास, असफलता और चिंता बेरा यीशु हमरे के उकर वचन के शक्ति ऊपरे विश्वास करके बेर बेर चेष्टा करे हुकुम देवेन। असल बात है कि पतरस मछली मारे के काम में एकदम उस्ताद रहे के चलते अपन बुद्धि ज्ञान गतर के संबंध शक्ति और उस्तादी ऊपरे एकला पूरा पूरी विश्वास कर रहे। वो दिन प्रभु के अपन शक्ति ऊपरे एकला निर्भर नहीं करके उकर महाशक्ति ऊपरे उकर ईश्वरीय शक्ति ऊपरे विश्वास करके फिर से मेहनत करे लगिन हुकुम दिलाए सलाह दिलाए। जे कोनो आदमी मन लगिन असंभव है के से ईश्वर लगिन संभव है के। लूकास अपन सुसमाचार में दुई बेरी के लिखेल, अध्याय 1 वचन संख्या 37 में और अध्याय 18 वचन संख्या 27 में प्रभु के शक्ति और वचनों पर विश्वास करके काम करल से इतना भारी आशीष कृपा मिलेल कि हमार जीवन रूपी डोंगा एक कुधा मछली से यानी ईश्वर के भरपूर आशीष कृपा से भर जाए। आज प्रभु हमरे के हताश और असफलता बेरा ओकर वचन के शक्ति ऊपर विश्वास करके फिर से कोशिश करे काहेन। हमरे ओके कहाँ जवाब देवाब। दूसरा, हमार मिशन काम के गहराई बटे लेचेक प्रभु कहा था हमार मिशन काम के तानी गहराई बटे लेचेक। जेनियर आज के सुसमाचार पाठ में यीशु सिमोन पतरास के कहलाएं सेनियर हमरे के हों कहें तोर डोंगा के गाढ़ा पानी बटे लेगाओ और मछली बजायक लगिन जाल गिराओ। अध्याय 5 वचन संख्या 4। हमार मिशन काम बेरा प्रभु हमरे के अपन डोंगा यानी सेवा काम के ऊपरे ऊपरे चाहे किनारे किनारे नहीं मगर गहरा पानी बटे ले जे कहें। जेनियर यीशु अपन चेला मन के गढ़ा पानी बटे जहां पानी के लहरा भयानक जोर रहेल और जहां डूबे के खतरा रहेल, जहां वो मन आगे कहियो जालनी फेंक रहाई और उकर चलते खोटू मछली नहीं मर रहाई, वहां जाल फेंके कहलाई। ओहे नियर हमरे हो जहां तकलीफ आहे, जहां असुविधा आहे और जहां डर लगेल, जहां बगरा मेहनत करे पड़ेल, वहां जायक नी खोजिल। वहां कोनो भला काम करे चाहे सेवा करे नी खोजिल, मगर प्रभु हुकुम देवेन वहां जायक, गढ़ा पानी बटे जाए। का हमरे सुने के लिए तैयार रही? कईनो बेर हमरे मन ऊपरे ऊपरे मन से और आधा दिल से काम करिल। हमरे समुद्र आयर के सुख सुविधा और सुरक्षा छोड़ के गढ़ा पानी के खतरा बटे जाए तो नी खोजिल। इकर माने जहां आदमी मन हमरे के विरोध करें, चाहे वो मन से कोनो गोइठ सुने पड़ेल, जहां हमरे के कोनो पैसा चाहे मान सम्मान नहीं भेटायल, तहां जाए नहीं खोजिल। एक एक बेर ऐसा सोचिल कि आदमी मन से बगरा दोस्ती कर ले, चाहे वो मानक पासे रह ले, वो मन हमर से कोनो कोनो मांगबाई होले देवे पड़ी। हो एक परेल हमरे डराइल कि अगर बेमरिया गरीब दुखी हेजाल बेड़ाल गिरल पड़ल और लाचार आदमी मन के पासे जाब, पाचे वो मन के काम में भागीदार होए पड़ी। आइज प्रभु हमरे के पड़ोसी और परिवार के आदमी मन संगे तनी गहरा संबंध रखे विनती करे बेरा ऊपरे ऊपरे मन से चाहे दुई चित्ता होई के नहीं, मगर दिल के गहराई से विनती करे, आधा दिल से नहीं मगर समर्पित ढंग से सेवा करे के लिए बोलाएं। प्रभु हमरे मन के कहन की तो अपन क्रिस्तिया बुलाहट के आय रूप रे एकला नी ठड़ाई के गढ़ा पानी बटे ईश्वरीय प्रेम के जाल गिराओ। रावरे के जवाब काहे के का रावरे गढ़ा पानी बाटे जाए के रिस्क ले जे तैयार रही की, गढ़ा पानी बाटे जाए के रिस्क ले जे तैयार रही की। तीसरा पॉइंट, हमार मिशन काम है के आदमी मन के धरैया, आदमी मन के मछुआ बने। ये सो जे मिशन काम लगिन चाहे जे उद्देश्य लगिन, चेला मन के बोला लाई ओके अपन बोली में कहें आदमी मन के धरैया, आदमी मन के मछुआ बने। अध्याय 5 वचन संख्या 10 में लिखा है। इकर माने एखन तक उमान खाली मछली मन के धरत रहाई और जाल में उके खींचत रहाई। एखन से उमान के काम होई आदमी मन के दूसरा गोटे जाल में खींच के लाने, आकर्षित करे। माने स्वार्थ से प्रेम बटे, बुराई से भलाई बटे, अनमेल से मेल मिलाप बटे और अशांति से शांति बटे खींचे। जेनिया क्योंटा मन मछली के जाल में खींच लाने चाहे जमा करें, वह लेखे चेला मन के काम है के ईश्वरीय राज के जाल में यानी वकर प्रेम रूपी समाज में आदमी मन के आकर्षण करे। ये प्रेम रूपी समाज के यीशु अपन सुसमाचार के अनेक जगह में ईश्वर के राज चाहे स्वर्ग के राज कहें। तनी बुझ लेवा खाली प्रेम, भला काम, दया और सेवा के काम से ये प्रेम रूपी समाज गठन कराल जाए। का रौरे छोटे छोटे सेवा काम द्वारा ये प्रेम रूपी समाज यानी ईश्वर के राज के लाने के लिए चेष्टा करील की, जैसन की बेमरिया मन के सेवा और फिक्र करे द्वारा, दुखिलिया मन के भलाई करे द्वारा, सामूहिक काम में भाग लीजे द्वारा, तकलीफ में पड़ल आदमी मन के सहायता करे द्वारा। चौथा पॉइंट, यीशु के मिशन काम करे लगिन अपन अयोग्यता चाहे नालायकता के नहीं सोचे। आज के सुसमाचार पाठ कहल कि ये खुदा मछली बजे के चलते वकर वजन से जब पतरस के डोंगा डूबे डूबे नियर हो गया, अध्याय 5 वचन संख्या 7 अनुसार, तब वो होश में आलक और सोचे लागलक इतना भारी आशीष कृपा लगिन मोय लाइक आहों की, मोय तो पापी है को, मोय के है को, मोय तो पापी है को, होले भी मोर ऊपर इतना आशीष कृपा बरसाल जाते। सेकर से वो प्रभु के गोड़ तरे गिरला, ये प्रभु मोर ठिन से चल जाओ, मो एक पापी आदमी है को। अध्याय 5 वचन संख्या 8। ये कहानी हमार जीवन के हो कहानी है के जब हमरे अपन ऊपर ईश्वर के बेहिसाब कृपा दान के देखिल तब सोचेक लगिल कि इतना भारी वरदान मन लगे हमरे बिल्कुल नालायक ही, कारण कि हमरे पापी है कि हमरे हो पतरस लेके हैं प्रभु के नी कहती कि अपन उकर गोड़ तरे गिर के अपन घुटनी टेक के हे प्रभु मोर ठिन से चल जाऊ, मोय तो पापी आदमी है को। मगर हमरे प्रभु के सामने घुटनी टेके के बदले पैसा के सामने, काम के सामने और अपन रोज दिन के कारोबार के सामने एकला घुटनी टेकीला। मगर प्रभु पतरस के दूर जाए के बदले उके कहलाए मोय पापी है को कही के ना डराबे। वो सिमोन के कहलाए ना डराओ, एखन से तोय आदमी मन के धरैया होबे। वचन संख्या 10 में आए उके यीशु ईश्वरीय राज के प्रेम रूपी जाल में आदमी मन के आकर्षण करे, यानी प्रेम रूपी समाज के गठन करे के बड़का भार सौंप दिलाए। पतरस लेके हमरे मन के हो आज प्रभु हमार बीतल जीवन के पाप दोष के नी देख के, हमार कमजोरी और नालायकता के नी सोच के अपन शक्ति और सहारा के ढाढ़स आश्वासन दे के यह भार सौंप देवेन। प्रभु हमरे हरेक जन के कहें मोय पापी है को कही के ना डराबे, मोय तोर संगे आहो। एकर माने प्रभु के काम करे लगिन हमरे सबे फिट आही, क्यों अनफिट नाखी होले। ई काम लगिन का लगिन सस्ता बहाना बनाब, का लगिन सस्ता बहाना बनाब। पांचवा पॉइंट, यीशु के बुलाहट ग्रहण कर के ओकर मिशन काम पूरा करे के लिए त्याग और बलिदान करे दरकार है। जेनिया पतरस और ओकर संग मन डोंगा के आयर बटे कर के और अपन सब कोनो छोड़ के, माने काम धंधा संपत्ति जैसन की जाल और डोंगा और परिवार के रिश्ता छोड़ के यीशु के गुड़िया लाई। अध्याय 5 वचन संख्या 11 में लिखा है। वह नियर ईश्वरीय प्रेम रूपी जाल में आदमी मन के लाने के लगिन हमरे मन के कभी कभी अपन स्वार्थ, अपन परिवार, अपन घर के काम और जीनिस पत्थर के कुछ ना कुछ तनको समय लगिन क्या करे पड़े। का हमरे मन अपन क्रिस्तिया बुलाहट के पूरा करे लगिन कभी कभी कुछ कुछ समय लगिन परिवार और घर के काम त्याग देवे तैयार रही की। अगर उमन अपन सब कोनो छोड़ के, माने उमन कहले चेला मन अपन सब कोनो छोड़ के यीशु के अनुसरण कर लाई होले हमरे कुछो नहीं छोड़ाब की। थोड़े समय लगिन घर के काम नहीं छोड़ाब की, परिवार के रिश्ता थोड़े समय लगिन नहीं छोड़ाब की, चीज वस्तु तनको भाग नहीं करब की और अपन कुछ समय देवे के लगिन कुड़कुड़ाब और बहानाबाजी करब होले हमार मिशन काम कहाँ पूरा होई। विनती, हे यीशु आबा ईश्वर के प्रेम रूपी समाज के गठन करे के मिशन काम लगिन हमरे नालायक रहले हों, रावरे हमरे के रोज रोज बोलाइल, रावरे के बचन के शक्ति ऊपरे हमार विश्वास के बढ़ाई देव, जकर से हमरे ई काम के असफलता में हो करते रहब और इकर लगिन कुछ ना कुछ त्याग करते रहब। आमीन।